नम नम कहबा नहले सुरक्षा न हबो मते बंधनर खोली देले बंधनर मुक्त कले नाम क्रम कहि देबी देखिला रानी सईता गला भल रंग नहले महत नेला नाले सही घरटा कलु आगुडु करदेल न गन केतु गुरी हेतानी नम नम कहिथिले पुराण ना केते दूर जानदानी आउरी केतु गुरी जातानी लो से तोड़ बाय को कोन हला न ए से पिंड पिसुकुटी बोजी न धुती बांगली ओके टेकुनु किडे मामू टेकुनु किडे मामू की गुणवंत हनगा नले तो जोन बिल्ली डाकी पीसा एक दड्डा ना बप्पा चोपा जडर मामा मामा मामू तुमरो के नहीं चले मुडू चले से आ पढ़ोना दे अंक डालवा डेबरी गोटा काली करी काले गोटा हाथ में दे गिरिया नाई पिलाडा हिजी एडुटा हलानी ओढोना हल भले गिरे देवा राउनी नाई लो एडे पिलाडा हे कते सिखैलो माई पिलाडा कते सिखै माई पिलाडा तो नंगिरी दबराव निगिला दे टेके टेके हां नहीं एत्ती गया टेके एत्ती हला एत्ती कारे डेबरी गोडो कारे एटा टेके एडा डेबरी गोडो हां खाइला गोटा काची बोल जेइटा नाले तो कोडो कडिकी देखाबेले कोडा देखौतिला कोडा रे छैटा देखुन मामा कहते छैटा देखा एटा छैटा बेले बोलছি এইটা হ্যাঁ हां ए बोलছি आके मामू कुत्ती दो हला अंका डानुआ मुंटा हां चाड़ा गुल्ला था नुन मुवाटा था काने मुंडा हाथ मुंडे देखिछु हां तेंगा दरे तेंगे एक हा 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 आइला उषा बिका चोरा जीव दोषा जानकी दर्शन तृषा हृदय रही पल बेनिहार मुक्ता धरी
कुमारी मणि भद्रगिरे बसी हाँ कुमारी मणि भद्रगिरे ओ धरिला देवनारी ओ धरिला देवनारी सेहि सत्रजीत राजा गणदीनी सेहि सत्रजीत राजा गणदीनी आसीचे पासे तुम्हारी सुना हे धनुधारे हे हरे सुना हे दितिहारी प्रतिहरा मणिमा उसबे बसने सैव उस्तवे बसने सैव दुर्भिक्ष शत्रुवीर है मुख्य शत्रु विग्रह है राजद्वार संसारिष्ट राजद्वारे संसारिष्ट जति सति सबमदाह एହାର अर्थ କଣ ନମା बंधु बने करे जाको कही ବନ୍ଧୁ ବୋଲି କରି ଯାହାକୁ କହି से जब उच्चबे काले सही ସତ କଥା ନମା हाँ ଆମର ଯଦି ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ ହେଇଥିବ अच्छा ଆମର ଉତ୍ସବ ଦିନରେ କି ଭୋଜି କାର୍ଯ୍ୟରେ हाँ ଯଦି ବନ୍ଧୁ ହେଇକିରି ବନ୍ଧୁ ଦ୍ୱାରକୁ ନ ଆସିବ हाँ हाँ ସେ ଆମର କି ବନ୍ଧୁ ନମା ସିଏ ମୋ ଏତାର ବନ୍ଧୁ ହେ, ଚୁପ ବନ୍ଧୁ ଆରେ ସେ ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ ନୁହଁ ଚୁପ ବନ୍ଧୁ ସେ ଯେବେ ଉତ୍ସବ କାଳେ ଆସଇ सखा इति अपनी ठाबे ସଖା ହୋଇଥିବ ବିପତ୍ତି ଥାବେ त्रिभा काले को संभाले जबे ମଣିମା हाँ ଅଭାବ ନାଟଣ ଦୁଃଖ ବେଳେ ଯିଏ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ अच्छा ସିଏ ହେଲା ଗୋଟିଏ ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ हाँ ଦୁର୍ଭିକ୍ଷ କାଳେ ପୁଣି ସମ୍ଭାଳି ନେବେ शत्रुभगत समय जाए ଶତ୍ରୁ ପାଗତ ସମୟ ଦାୟୀ सत्यवड़ जिबे सपक्य होई ଆଲୋ ମା हाँ ଶତ୍ରୁ ଆସି ଆକ୍ରମଣ କରିବା ସମୟରେ अच्छा ଯିଏ ଆସି ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ हाँ ସିଏ ହେଲା ଗୋଟିଏ ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ हाँ ଶତ୍ରୁ ପାଗତ ସମୟ ଦାୟୀ ସେତେବେଳେ ଯେବେ ସପକ୍ଷ ହୋଇ प्रतिहरा ମା संसार मोये मरण काले ସଂସାର ଭୂଇଁରେ ମରଣ କାଳେ पचार ताको बांधव बोले ମଲା ବେଳେ ଯିଏ ସଂସାର ଭୂମିରେ ସାହା ହୁଏ हाँ ସିଏ ହେଲା ଗୋଟିଏ ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ हाँ ଆଚ୍ଛା ମା ତୁମେ କହିବା ଅର୍ଥ प्रतिहरा हाँ। अर्जुन अमर बंधुडंती ଆଜ୍ଞା ତୁମର ବନ୍ଧୁ हाँ ଆଲୋ ମା ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ हाँ ମାମୁ ଆଜ୍ଞା ଏ ଦୁନିଆରେ ଆମର ଏମିତି କେତେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଅଛନ୍ତି ଏ ଜଗତରେ ଏମିତି କେତେ ବନ୍ଧୁ ଅଛନ୍ତି ଆମର ପ୍ରକୃତ ବନ୍ଧୁ ବୋଲି ଆମେ କେମିତି ଜାଣି ଆନୁକୁଡ଼ା ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ ଆରେ କହୁଛି ଶୁଣେ ଆ ମାମୁ କହିଲ ଜଣେ ଭଲ ବନ୍ଧୁକୁ ଜାଣିବା କିପରି किपरि ଏମାଏ ଭଲ ଜମି ବୋଲି କିପରି ଜାଣିବ ଗାଁ ପାଣି ଯେବେ ପଶେ ଆଲୋ ମା हाँ ଭଲ ଜମି ବୋଲି କିପରି ଜାଣିବା ଭଲ ଜମି ମିଳିକି ଜାଣୁ ହଁ ଯୋ ଜମି କେବେ ହେଲେ ତସାଇ ନଥିବ ଘାସ ଉଠିଥିବ କୋଡ଼ି ଶାବଳ ପୁରେଇଲେ ପାଣି ଭରି ନଥିବ ଆରେ ଭଲ ଜମି ବୋଲି କିପରି ଜାଣିବା ଗାଁ ପାଣି ଯେବେ ପଶେ ଯୋଉ ଜମିରେ ଗାଁର ବର୍ଷା ମଇଳା ପାଣି ଯାଇକିରି ପଶେ ସେଇଟା ହେଲା ଭଲ ଜମି ଗାଁଟା ପଇଲେ ଗନ୍ଧିବ ଆରେ ସେ ଜମିଟା ଉର୍ବର ହବ ଖତାରି କିଆରି ତେଣୁ ସେଇଟା ହେଲା ଭଲ ଜମି ମାମୁ ଏଟା ଶୁଣି ଶୁଣି ହଁ ଅର୍ଜୁନଟା ତା ମାଆକୁ କହିକିରି ଗାଁ ତଳେ 5 ଭଣ କିଣିଦେଇଛି ଆରେ ଗାଁ ତଳକୁ ଲାଗିଛି ଗାଁ ତଳକୁ 2 ଭଣ ନାଗିଛି ହଁ ଗାଁଟାକ ପାଣି ବିଲରେ ପଉଛି ଆଉ 3 ଭରଣ ବିଲରେ ଆମା ସେଇଠି ମେଲି ପକେଇଛି ସେଇଟା କହ ଧାନ ମିଲୁ ଆଲୋ ମା हाँ ଭଲ ପୁଅ ବୋଲି କିପରି ଜାଣିବ ବାପା ମାଙ୍କୁ ଯେ ପୋଷେ
पोषे କହୁଛୁ बापा मांकर प्रथम वर्षरे जो पुओ बापा मां को सेवा करे बापा मां को जी सुख शांति रे रखे ताको ही कहिबा उत्तम पुओ କି କିସ ବି ମାମୁ जगत रे मां बापा हेले बड़ ଦୁନିଆରେ ମା ବାପା ବଡ तेणु मां बापा को जी प्रथम वर्षरे सेवा करे ताको ही कहिबा उत्तम पुओ ଆମ ଏ ଦୁନିଆରେ ମାଇପ ହଉଛି ବଡ ମାଇପକୁ ଯିଏ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରଖିଲା ସିଏ ଏ ଦୁନିଆରେ ବଡ अरे बापा मां ठुपड़ स्त्री टा बड़ ଏ କେତେ ବଡ अरे पुओ तोर जदि स्त्री मरी गला अरे तू चाहिए तो ते स्त्री टे मिलिबो ମିଳିବ किंतु बापा की मां मरी गले अरे चाहिए कोन बापा मां मिलिबो ବାପା ମା ମିଳିବନି नहीं ମାଇପ ମିଳିବ अरे स्त्री मिलिबो ମାମା ମୋ କଥା କହିକି कोन ଆର ବର୍ଷ ମୋ ପୁଅର ଭିକ ମାଗୁଛି ହଁ। ଆମ ଘରୁ ଫୋନ ଗଲା ବାଇଆ ତୋ ବାପା ମରିଗଲା ଫରିଆ पळी आसिलु ମୁଁ ଗାଁକୁ ଆଇ ଦେଖିଲି ସତ ମୋ ବାପାଟା ମରିଯାଇଛି तू कोन कलु ବାଟେ ପିଟି କାନ୍ଦିଲି ରେ ମାମୁ अरे पागला बापा जन्म देले पाली पोषी करी बड़ कले जदि तो बापाटा मरी गला निश्चय दुख लागिबो कांदु ମାମୁ ମୁଁ କାନ୍ଦିଲି କି ମୋ ସାଇ ପଡିଶା ଖୁଡି ବଡ ମା ଦାଦା ବାପା ପଳି ଆଇଲେ कोन करिले तो बाइया कने गाँव पुओ बापा तो मला बापा क्या नाई कि नहीं आम दादा बड़ पा तो बापा समान अच्छु हाँ। आमको आगे बापा बोलिकी भावे तु नहीं पड़े हेले दादा बड़ बापा बापा भाबी तू नहीं पड़िलु मो बापा दुदु क्रिया खोली अरे पैसा पत्र किछि बाकी हे गलु तुरंत खोली रे मामू काम करिया को सुराटा पड़िलु तुरंत दिमाग काम को जाउथरे मो बापा को झुरी झुरी मो माटा मरिगला तते ग्रह पड़ी गला रे पुओ मामू मो गाँव गई देखली सत्य मो माटा मर जाइछि कोन कलु बाटे पिटी कांदिली रे बाबू अरे पुओ गर्भधारी जननी मां 10 मास बा गर्भरे धरी जन्म देइथिला माटा मरिगला केमिति कांदु मनु मामू मो कांदिली गुरु मो साई पड़ी जा खुडी बड़ मा पड़ी आइले अरे तो खुड़ी बड़ मां कर कहिले बाया कणे कौन जमा मा चमला मा क्या नाई कि ना खुडी बड़ मा समान अच्छु हाँ। आमको आगे मा बोलिकी भाव तु नहीं पड़ मुंड क्षरण अरे खुड़ी बड़ मां को मां भाभी के रीतु नहीं पड़िलु मार तु तो गिरे बोली पैसा पत्र आरी बाकी हे गलु बम्बई पल्ली रे मामू काम करिया को बम्बई पड़िलु बम्बई रे 8 दिन काम को जाउथले मो माई पुडा मरिगला मो माई पले न पहुंचले मामू आई पारनी अरे तते शनि दशा पड़िगला मामू मो गाँव गई देखली सत्य मो माई पुडा मर जाइछि तो कोन कलु मो माँ बापा बोलुगुरु मु जतिकी कांदिनी कांदिनु मो माई पमलुगुरु मु डबल कांदिली तम दांडरे गड़ई तड़ई हे कांदिलु मामू आम दांडे गड़े चढ़े हे कांदुची हां हां आम गाँव एतिका को माई पिला अनौचती हां किए कहउनती बाया भाया तू कौन कांदुचु हां तू आमको माई प भाभी चढ़ी जानु खापिला तू केडे भाया ही चुरे बो हां याडा एदिके माई बोल किछि जानि बो तो स्त्री मरी गला बोली तम दांडरे गड़ई तड़ई हे कांदुछु कांदुची मामू अरे तम गार मा भणी माने आसी देखुछंदी अनुचिति तते कहिबे हरे भाया तो स्त्री तो मरी गला ए दांडरे मुंदी करे गड़ई तड़ई हे कांदुछु तुनी पड़े तू हमको माई पा भाभी चले तते गई भाई हां मामू तू मतलब किछु कहछु कण बापा माँ मरिगले बापा माँ मेलुनी ना माई पा मरिगले माई पा मेलुची भाई हां हां मो बापा मरिगला हां मते बापा मेलना ना अरे तोर दादाड़ा पासले बुझिले तोर बापा हाबा को राजे हेले ଆଉ ଡାକୁଥିଲି ଆମ ବାପା ହଉ अरे कांदुछु बोली तते बुझिले ଆମ ମା ମାଲିକରୁ तो खुदी बड़ा मां आसिले बुझिले तोर मां हाबा को राजे हेले ଆମ ମାଇପ ମାଲିକରୁ କହ ମତେ କିଏ ବୁଝେଇବ ଏଥିପାଇଁ ମାମୁ भाया ଏ ଦୁନିଆରେ हां ମାଇପ ହଉଛି ଟ୍ରାକ୍ଟରର ଇଞ୍ଜିନ ଘଇଟା ହଉଛି ତା ଡାଲା अच्छा ଇଏ ଯୁଆଡେ ନଗେ ଘୋଷାରିବ ସେ ଡାଲାରେ ପୁଅ तू अगर 1 नंबर डाला ତୁ ମତେ ଡାଲା କରୁଛୁ ତତେ ନୋଡ଼ କରି भाया जगत रे मां बापा हेले बड़ କେମିତି ମାମୁ अरे मां बापा शरीर को गढ़ी छंदी पंचभूत रे शरीर गढ़ा हुए ଜଣ ପଞ୍ଚଭୂତ पृथ्वी आप तेज वायु आकाश एहिला पंचभूत अरे पंचभूत रहिला बापा मां का पाखरे ମା ପାଖରେ କେତୁଟା ବାପା ପାଖରେ କେତୁଟା मां पाखरे रहिला 3 बापा पाखरे रहिला 2 ବାପା ପାଖରେ କେଉଁ ଗନ୍ତି अरे बापा हला 2टी शब्द ବାପା बापा ବାପା बाराशिला वायु जे पवन बाराशिला पानी पानी पवन रहिला बापा का पाखरे ମା ପାଖରେ मां का पाखरे रहिला 3 ଜଣ ଜଣ मार शब्द कण ମା मां ମା मां जे माटी हेला पृथ्वी आज हेला आकाश मां गर्भरे 10 मास धरी संतान को जन्म दिए एटा हला जठरा अग्नि मां पाखरे रहिला 3 बापा पाखरे रहिला 2 ପାଣି ପବନ ए पंचभूत रे
ପିତାମାତା ସନ୍ତାନକୁ ଜନ୍ମ ଦିଅନ୍ତି ତେଣୁ ଜଗତରେ ମା ବାପା ହେଲେ ବଡ ଜାଣିନି ମାମ ଆରେ ମାତାଙ୍କୁ ସେବିଲେ ପିତାଙ୍କୁ ପାଇ ତେବେ ସେ ପୁତ୍ର ଚାମ୍ର ରହି ମା ବାପାଙ୍କୁ ସେବା କଲେ ମାୟା ସଂସାରର ମୁକ୍ତ ହବୁ ଏଥର ସେବା କରିବି ଭାଇଆ ସ୍ୱର୍ଗତ ସୁଚତକ ପିତା ପୃଥ୍ୱୀ ଧରିଅସି ମାତା ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମିଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗଦପି କରିଅସି କଣ କହୁଛୁ ଆକାଶ ଯେତେ ଉଚ୍ଚା ହେଲେ ମଧ୍ୟ ବାପାଙ୍କ ମସ୍ତକ ସହିତ ସମାନ ହୋଇପାରିବ ନାହିଁ ନାହିଁ ପୃଥିବୀ ଯେତେ ଲମ୍ବା ଚଉଡ଼ା ହେଲେ ମଧ୍ୟ ମାଙ୍କର ପାଦ ସହିତ ସମାନ ହୋଇପାରିବ ନାହିଁ ନାହିଁ ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମି ସ୍ୱର୍ଗ ଠାରୁ ମହାନ ତେଣୁ ସଂସାରରେ ମା ବାପା ହେଲେ ବଡ ମୁଁ ଜାଣିନି ମାମ ମଣିମା ହଁ ଆଗ ଭଲ ସ୍ତ୍ରୀ ବୋଲି କିପରି ଜାଣିବ ସୁଖେ ଦୁଃଖେ ଦେବେ ହସେ भाया अरे बुढ़ा काल को स्त्री गोड़ा हाथ चिपी देले ताकू कहिबा में भलो स्त्री बुढ़ा बुढ़ी ला तो की काम अछि आज्ञा हां कांठी बाडर बगड़ी अंडला अंडली चिपा चिपी हेले दिन सरिया कथा हे बेले जन्म हलु बारी घरे आउ जत्ते बेले भेंडिया हबो विपाले मध्यर गइलु मधु सज्जा हला अरे बुढ़ा हेले दांड और गुआउ चतुर्थ अवस्था हेले दांड पिंडा गुआउ से सारे मसाड़ी की पळौ अच्छा जति बुढ़ा बुढ़ी बंची गिरी अछ हां आखि कानु दो न थु ना पुओ मने पश्चाव न थिए ना कांठी बाडर बगड़ी अंडला अंडली चिपा चिपी हेले दिन सरिया कथा ए अरे सुखे दुखे जेबे हसे भैया जो स्त्री स्वामीर दुखरे दुखी हुए स्वामीर सुखरे सुखी हुए ताको ही कहिबा उत्तम स्त्री नानु कहती भैया भलो स्त्री को किपरि जानिबा सुंदर दूध होइले अरे सुंदर दिसले कहिबा ताको भलो स्त्री नहीं हमारा पंडित चली गले खिले कौन बोली ऋणकर्ता पिता शत्रु माताश्च व्यभिचारिणी भारीदा रूपवती शत्रु पुत्र शत्रु पांडुक कहूचु अरे ऋणकर्ता पिता शत्रु बापा जदि 5 लाख ऋण करी मरी गले पुओ बापा को निंदा करिवो बापा थिले ऋण भार नदी देई चली गले ऋणकर्ता पिता शत्रु माताश्च व्यभिचारिणी अरे माँ जदि खराब काम करे पुओ माँ को निंदा करिवो भारीदा रूपवती शत्रु स्त्री जदि अति सुंदरी होई थाए स्वामीर मनरे सदा सर्वदा भय थाए डाउटू अरे पुत्र शत्रु पांडुक पुओ जदि मूर्ख हला बापा को हबो शत्रु मणिमा हाँ आगो भल बंधु बोली किपरि जानिबा दूर देखि देबे हसे दूर देखि जेबे हसे हेलो मां हां बंधु को किपरि जानिबा किपरि लेखिला हमर पल्ला गायक जे कि लोकनाथ करो गायक रत्न लोकनाथ करो लिखिले अच्छा करो लिखिले मां कोन ए मां ब्राह्मण को चित्ता परिता सुंदर देश को सुंदर लाजा सुंदर कुलवती नारी मुंड को सुंदर केसा
ସୁନ୍ଦର ନାରୀ ପାଠକ ସୁନ୍ଦର ତୀର୍ଥରେ ଭ୍ରମଣ ସନ୍ତକ ସୁନ୍ଦର କାଳୀ ତରଣୀ ମଙ୍ଗକୁ ନାବିକ ସୁନ୍ଦର ଆଉ ତରଣୀ ମଙ୍ଗକୁ ନାବିକ ସୁନ୍ଦର ସିଂହକୁ ସୁନ୍ଦର ସଟା ବନ୍ଧୁକୁ ସୁନ୍ଦର ଗୋତାଗତ ଥିଲେ